राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक बहुत सुंदर सी भाई सत्य घटना पर आधारित एक कहाणी लेके आई हूँ। सुनियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखने मिला। तो कहाणी बहुत बढ़िया है भाई, सुनियो आखिर लग। एक गाम का छोरा पढ़ लिख के ना अर टीचर बन गया। तो उसका गाम में तो कोई सुविधा थी नहीं, उसने भाई बहुत मेहनत करी। वो हांडा में जाके ना, शहर में जाके ना भाई उसने अपनी पढ़ाई पूरी करी और फिर भगवान की दया तै भाई उसकी मेहनत रंग ल्याई। तो भाई सरकारी टीचर लाग गया और उसकी बदली होगी दूर भाई गाम तै, शहर में रहने लाग गया। तो फिर उसकी शादी होगी। शादी होया पाछे एक दो साल पाछे भाई एक बेटा हो गया। तो बेटा भी उसने अच्छे स्कूल में भाई पढ़न बैठा दिया। जब पढ़न जोगा होया तो बेटा बहुत होशियार था पढ़ाई में, अर भाई अच्छी ढाल पढ़न लाग गया। तो फिर खूब मेहनत करी भाई बेटा ने भी, और बेटा पढ़ लिख के ना एसडीएम बन गया। तो उस बेटे ने भाई कदे गाम देख्या नहीं था। गाम किसा होवे है, गाम के लोग किसे होवे हैं, गाम का भाई रहन सहन किसा होवे है। तो एसडीएम बन गया। उसका तो भाई जन्म ए शहर में होया था, कदे वो गाम में भाई गया ही नहीं जन्म होया पाछे। तो एसडीएम बन गया। तो एक बार उसने भाई एक गाम में जाना पड़ गया। तो गाम में चल्या गया, ओड़े जाके देख्या तो गाम बहुत भाई बढ़िया था, खूब सही तरक्की पर चाल रहा था। चुगरदे देखा भाई हरे भरे खेत, गाम में आके देख्या पक्की गाल, भाई सबका घर घर पानी बिजली। तो खूब भाई बहुत बढ़िया लग गया उसने भाई गाम का वातावरण, स्वच्छ हवा। और गाम के लोग मिले भाई, कोई दूध ल्यावे, कोई चाय ल्यावे, कोई कुछ भाई, कोई कुछ। तो जमा उसकी फुल सेवा कर दी भाई एसडीएम के गाम आल्या ने, तो बहुत इम्प्रेस हो गया वो गाम तै। गाम के लोग देख कितने बढ़िया लोग हैं, और कितना बढ़िया इनका रहन सहन है, और कितना बढ़िया भाई इनका खान पान है, देसी खाना, देसी रहना, साफ छवि के लोग भाई, सच्चे दिल के, आत्मा तै साफ। तो उसने भाई बहुत बढ़िया लाग्या गाम के लोग और गाम का रहन सहन, गाम का खान पान। तो फिर आ गया भाई, वो जो काम था उसने करके ना, भाई माँ बाप नहीं रहा करदे, माँ बाप उसके अलग रहा करदे, ड्यूटी उसकी किते दूर आ रही थी। तो आके ना भाई ड्यूटी पे तै घरां आ गया। तो घरां आके ना उसने अपने बाबू धोरे फोन करया, अक बाबू, आज मैं गाम में गया था, अर बोल्या गाम का माहौल है, मन्ने इतना बढ़िया लग गया। अर गाम कितना बढ़िया होवे है बाबू, कितना बढ़िया वातावरण होवे है। मेरा तो बहुत जी लग गया उड़ा गाम में। अर गाम के आदमियां तै मिल्या तो इतने बढ़िया आदमी, बहुत बढ़िया आदमी, बहुत मेरी सेवा करी उनने। कोई दूध ल्या, कोई चाय ल्याया, कोई खाना ल्यावे, तो घणी सेवा करी मेरी। अर मैं तो जमा इम्प्रेस हो गया बाबू, मन्ने तो पहली बार गाम देख्या। तो फिर वो पूछण लग गया, अक बाबू, आपां कुण से गाम के हाँ? तो फिर उसके बाबू ने बता दी, अक भाई, आपां तो फलाना फलाना गाम के हाँ। अरे बेटा, तू कड़ा गाम देखे था? मैं तो ब्याह भी कोन था जब मैं शहर में आ लिया था। तो तू तो शहर में होया भाई, शहर में ओड़ जोड़ होया, गाम के तौर तरीक्यां ने के जाने बेटा तू। अर बाबू भी बहुत राजी होया, अक मेरा बेटा ना गाम पसंद आया। तो फिर भाई उसने बता दिया गाम, तो उसने देख्या भाई अपने रिकॉर्ड में, तो वो उनका गाम भी उसके अंडर में आवे था। फिर उसका भाई जी करया, अक मैं अपने गाम में भी जाके देख के आऊँ, अक मेरे गाम में किसे के लोग हैं, मेरा गाम किसा क है, कितना क मेरा गाम तरक्की पर चाल रहा है। तो वो गाम तो भाई उसने बहुत बढ़िया लाग्या था, बहुत बढ़िया तरक्की पर चाल रहा था। तो फिर उसने भाई मन बना लिया कि दो चार दिन की छुट्टी ले ली और गाम खातर तैयार हो लिया। ना माँ बाबू तै बताया और एकला ए भाई चल्या गया गाम में। भाई भेष बदल के चल्या गया एक व्यापारी बन के ना। तो चल्या गया गाम में, जाके देख्या गाम, तो उसने बहुत दुख होया भाई अपना गाम देख के ना। अक देख, एक वो गाम था जिस गाम में मैं गया था, सब क्याहें के ठाठ थे उसमें, अर एक यू गाम है, इसमें तो कुछ भी सुविधा नहीं दिखदी भाई। बंजर खेत पड़े हैं, कोई पानी की सुविधा नहीं, ना गाल कच्ची पड़ी हैं, ना भाई पानी लुगाई कुआं पर तै ढोवे हैं, कोई भी सुविधा नहीं गाम में। तो सुविधा तो भाई सारे गामां ने सरकार देवे है, कोई कराना चाहे तो। तो फिर भाई वो बहुत दुखी होया अपना गाम की भैया हालत देख के ना। यो पेड़ तले बैठा था गाम का गोरे, तो एक आदमी आ गया गाम का, वो बोल्या, अक भाई कित का है तू, गाम का तो कोनी लगदा। अक भाई मैं गाम का कोनी, बाहर तै आया हूँ अर मैं व्यापारी हूँ अर आड़े मैं कुछ काम करना चाहूँ हूँ, तो दो चार दिन में मेरा भाई सामान आवेगा, ज्यांतै मैं पहले जायजा लेण आया हूँ आड़े का। तो फिर वो पूछण लग गया उस पर, अक थारा गाम इसा क्यां तै है? थारे गाम में कोई भी सुविधा नहीं दिखदी, क्यों नहीं है बोल्या थारे गाम में कोई सुविधा? अक जी हमने तो बेरा नहीं, हम तो सादे भोले लोग सां, अनपढ़ लोग सां, जिसा हो जाए भाई, राम रूम बरस्यां तै ना म्हारै पाणी की सुविधा, बिजली है वा नाम मात्र आवै है, गाल कच्ची पड़ी है, आपनै दिखण लाग री। जी हमने तो बेरा नहीं, क्यां तै कोनी होंदा। क्यों नहीं होंदा? अक भाई, गाम में बोल्या सरपंच कौण है? तू मन्नै सरपंच के घरां ले चाल। तो उसने भाई सरपंच के घरां ले गया। तो जाके देख्या सरपंच का घर, सरपंच का घर तो भाई बहुत बढ़िया, सरपंच का सारी सुविधा जो भी भाई होया करै हैं, पूरी फैसिलिटी सब क्यां की। तो फिर जाके पूछण लग गया, अक सरपंच साहब, बोल्या आपका गाम में, बोल्या कोई भी सुविधा नहीं, क्यां तै कोनी बोल्या आपका गाम में कोई भी सुविधा? तो सरपंच बोल्या, अक आप कित के हो, कौण हो अर क्यों पूछो हो ताम म्हारा गाम के बारे में, आपने के मतलब पड़्या? अक जी, मैं तो व्यापारी हूँ अर मन्नै आड़ै कुछ काम करणा है, मेरा माल आया नहीं है इब्बै, अर मैं आड़ै जायजा लेण आ रह्या हूँ। बस मैं उए पूछूँ आप तै, अक मन्नै एक गाम देख्या था, उस गाम में सारी चीज़ां की सुविधा थी, अर इस गाम में कोई भी सुविधा नहीं दिखी मन्नै। क्यों नहीं है सुविधा? सारे भाई लोग गरीबी में मरण लाग रहे हैं, के बात सै? तो सरपंच कहण लाग गया, अक जी, अपणा काम तै मतलब राखो, सारे गामां के अपणे अपणे अलग होवैं हैं, सारे गाम एक से नहीं होया करदे। किसे गाम में घणी आमदनी है तो वह सुथरी ढाल रहवैं हैं, भाई म्हारे गाम में कोनी आमदनी, कोनी सुविधा म्हारे गाम में। तो ये तो अपणा अपणा गाम की वा होवै है, किसे गाम में घणे पढ़े लिखे हैं, घणे सरकारी नौकरी पर लाग रहे हैं, तो वह तो आपे होवेंगे बढ़िया। तो उसने सो मारी बात। तो भाई एसडीएम कै के हजम होवै थी ये बात, उसने तो बेरा था भाई यो झूठ बोलण लाग रहा है। तो फिर वो भाई सारा गाम में हांड्या, और जो भी उसने भाई दिखे बड्डा स्याणा और समझदार सा, थोड़ा सा पढ़्या लिख्या था, टोली बणा बणा के ना भाई सारा गाम क्यां नै भाई समझाण लाग गया, अक थारा गाम बढ़िया हो सकै है, थारा गाम में सारी फैसिलिटी आ सकै है, तरक्की कर सकै है थारा गाम, लेकिन थारा गाम की तरक्की में रुकावट बण रह्या है बोल्या थारा सरपंच, यू कोनी होण देंदा बोल्या थारा गाम के काम। तो उसने भाई सारा बेरा पाड़ लिया एसडीएम ने, बेरा ही था उसने तो भाई पहले, अक सब नै मिलै है भाई काम के तो, ग्रांट ग्रूंट सब नै मिलै है काम करण के, कोई करवावै तो। वो बड़े अधिकारियां तै मिलके नै तो सरपंच भाई अपणी जेब भरया करदा, बड़े अधिकारियां तै मिलके नै, अर भाई अपणा गाम की तरक्की रोक के नै कुछ बड़े अधिकारी राख लेंदे अर कुछ भाई वो अपणी जेब में राख लेंदा। तो गाम का भाई कोई भी ग्रांट, कोई भी काम लेके नै भाई वो गाम में उसने कदे नहीं करा सरपंच ने। तो ज्यां तै भाई उसकी तरक्की नहीं हो रही थी, तो फिर भाई वो सिखाण लाग गया उननै, गाम आळ्यां नै। उसने एसडीएम ने बता दी, अक आप ओड़ै ओड़ै जाओ दफ्तर में, ओड़ै ऑफिस में फलाणा मिलेगा, धकड़ा मिलेगा, अर आप जाओ शिकायत करो बोल्या आप, अक म्हारे गाम में क्यों नहीं तरक्की होंदी, सारे गाम भाई तरक्की कर गए। तो आप जाओगे, आपकी बात सुणी जांगी, तो जब जाके ना कुछ होवेगा। तो एसडीएम ने ठान ली भाई अपणा गाम की अक तरक्की करणी है अर इस सरपंच का पर्दाफाश करणा है। तो फिर उसने गाम के भाई समझदार से माणस अर घाल दिए भाई, जगह बता दी, अक फलाणा फलाणा ऑफिस में चले जाइयो अर ओड़ै जाके ना भाई ताम शिकायत करियो, अक म्हारा गाम में क्यों नहीं भाई कुछ भी होंदा, हमने कोई सुविधा नहीं मिलदी सरकारी, क्यों नहीं मिलदी? तो उन्नै जाके शिकायत कर दी। तो फिर अधिकारियां नै बेरा लाग गया, जो भाई वहाँ खाया करदे बीच में सरपंच और वह अधिकारी मिलके नै, तो उन्नै फिर सरपंच धोरै फोन करया, अक भाई थारे गाम के आदमी आ रहे हैं बोल्या आड़ै शिकायत करण, बोल्या यू के माजरा है, आज लग तो नहीं आए थे, अर आज क्यूकर आ गए हैं? तो बोल्या, बोल्या भाई मन्नै तो बेरा नहीं है क्यूकर आ गए, बोल्या एक दो-तीन दिन हो गए, बोल्या एक ओपरा आदमी आ रहा है, नू कह मैं व्यापारी हूँ, आड़ै कुछ काम करूँगा, लागै बोल्या वो बहकावै है लोगां नै, वो कर रहा है बोल्या कुछ जालसाजी मन्नै लागै है, वो मेरे धोरै भी आया था अर पूछताछ करै था, मन्नै तो कुछ आई गई दी नहीं। तो भाई गाम के लोगां नै सुणी है कि गाम के लोगां नै भाई बहकाण लाग रहा है, तो सरपंच के भी भाई चमचे होवैं हैं, उन्नै बता दी। अक सरपंच साहब वो गाम में हांडै सारा में, अर सारे लोगां नै किमे किमे कहंदा हांडै है। तो फिर भाई हो गए उसके सरपंच के भी कान खड़े, बोल्या भाई यू तो आदमी सेधैगा। अर सरपंच भाई अच्छे मोटी रकम कमा रहा था, नुए ग्रांट ल्या ल्या के नै बीच में भाई खा जांदा, गाम में कुछ काम नहीं करांदा, कुछ अधिकारी राख लेंदे। तो वह भाई डील कर रहे थे आपस में, अक जो भी थारा गाम का ग्रांट आवेगा, कुछ भी आवेगा, तो आधा म्हारा और आधा तेरा। तो फिर सरपंच क्यां नै करवावै था, उसका घर भरै था, उसकी जेब भरै थी, उसनै के मतलब था गाम तै। तो फिर उस सरपंच नै के करया, अपणा आदमी घाल के नै और वो एसडीएम बुला लिया, और रहा करदा भाई किसे कै। तो फिर आ गया वो एसडीएम, अक भाई, बोल्या तू साची बता, कौण सै अर क्यों बोल्या इतनी तहकीकात कर रहा है, क्यों तू म्हारा गाम में हांडै है, क्यों तू लोगां नै बहकांदा हांडै है? तो फिर उसकी सारी बात सुण के नै तो उसने फिर सच ए बता दी अपनी बात। तो बोल्या अक भाई बैठ जा, बोल्या बताऊंगा तन्ने, सारी बात बताऊंगा, घणा स्याणा ना बणे। कदे तू न्यू सोच रहा हो मैं समझदार हूँ, मैं कमाण जाणू हूँ, तो मन्ने सारी तेरी असलियत का बेरा लाग गया। जुकर तू गाम गेल्यां कर रहा है, तू गाम की तरक्की रोक रहा है, गाम में तू 1 रुपया भी नहीं आण देंदा, तो इस बात का मन्ने सारा जायजा कर लिया, तू घणा स्याणा ना बणे। तो फिर सरपंच भाई ये बात सुन के ना, अर उसका तो भाई सांस तळै का तळै अर ऊपर का ऊपर। तो बोल्या, बोल्या भाई साची बता तू कुण सै? बोल्या इतनी तहकीकात क्यों कर रहा है तू? बोल्या साची पूछेगा? अक हाँ। अक साची तो या है कि मैं इस इलाका का एसडीएम हूँ। कदे तू न्यू सोचदा हो, रेहू-टेहू न्यूए हांडै है, फरौड़ हांडै है कोई न्यूए। तो भैया बात सुन के ना, तो सरपंच की तो सिट्टी-पिट्टी गुम। सरपंच तो भाई हाथ जोड़ के ना पायां में पड़ गया, अक एसडीएम साहब, मन्ने माफ कर दे, अर मेरी या बात किसे आगे ना बताइए तू, अर आज के बाद मैं कोई सा काम नहीं करूँगा, अर मैं गाम का पीसा गाम में ही लाया करूँगा। बोल्या भाई, बेरा है मन्ने गाम में तो तू जिसा लावेगा, इब तो फिर मेरा हाथ में आएगी भाई बात। यू गाम तेरा तेरा नहीं, यू गाम मेरा भी है। अक आपका क्यूकर है जी? अक भाई मैं इसे गाम का हूँ, मेरा बाबू दादा जड़ मूल मेरी आड़े तै है। के हो गया, मैं आड़े ना जन्म्या, तो मेरा बाबू का बचपन आड़े बीत्या, मेरा दादा आड़े होया, अक मैं जड़ मूल तै भाई इस गाम का हूँ। तो फेर भाई उसने जब बताई तो सारा गाम में भाई बेरा लाग गया इस बात का, कि यो एसडीएम है भाई जो आ रहा है, सब तै मिल्या तो खूब राजी होया गाम। अर एसडीएम भी यो अपने गाम का है। तो फिर बड़े बड़े भाई बताण लाग गए। उसने बताया कि मैं फलाणा फलाणा का हूँ अर मेरा दादा का यो नाम था। तो फिर बड़े बड़े जो बुजुर्ग थे उड़ै, तो उनने बताया, हाँ भाई, तेरा दादा का यो नाम था अर तू तो फलाणा फलाणा का पोता है भाई। तो बहुत खुश होया भाई साबत गाम उसने एसडीएम देख के न। अर भाई बहुत राजी होए, अक एसडीएम साहब, आपने बहुत बढ़िया करया, आप अपना गाम में आए, अपना गाम की दुर्दशा देख के न आपने म्हारे खातर सोच्या कुछ, अक गाम का भाई तरक्की करवावेगा, आप तै उम्मीद जागी है। म्हारे तो कोई सुविधा नहीं मिली एसडीएम साहब हमने। तो कहण लाग गया, अक दादा मन्ने एसडीएम साहब ना कहो, आप मन्ने पोता कह लो, बेटा कह लो, तो मैं आपका ही भाई हूँ, बेटा हूँ, पोता हूँ, तो मैं आप खातर एसडीएम नहीं हूँ, लेकिन मैं इब अपना गाम की भाई काया पलट कर दूंगा। आप देखियो भाई गिणे चुने दिनां में। तो उसने भाई अपना गाम का पूरा का जिम्मा ले लिया, खूब मदद करी, अपना गाम की पक्की गाल बनवा दी, पाणी तै, बिजली तै, अर खेतां में भाई रजवाहे कढ़वा दिए, तो खेतां में भी पाणी पहुँचा दिया भाई, सब तै सिक्योरिटी दे दी, बिजली पहुँचा दी खेतां में। तो फिर बहुत बढ़िया भाई काम करया उसने। तो एक दो साल में उस गाम की भाई काया पलट कर दी उस एसडीएम ने। तो उसने अपनी कमाई में तै भी अपने गाम में भाई पीसे लाए, सब क्यां के ठाठ ला दिया अपना गाम में। अर उसने अपने माँ बाबू तै नहीं बताया। तो एक दिन फिर वो अपने माँ बाबू धोरै चल्या गया, जब गाम की भाई जमा बढ़िया हालत होगी सुथरी ढाल की। और फिर उस एसडीएम ने भाई अपनी खातिर भी एक घर बनवा लिया उड़ै गाम में। और फिर वो अपने माँ बापां धोरै पहुँच गया, जाके न बोल्या, अक आज आपां किते चालांगे, अर मेरे गेल्यां आपने चालणा है। अक बेटा कित चालणा है? अक या तो बात मैं फेर बताऊंगा आपने, अक चालो ताम मेरे गेल्यां, our new नहीं चालो, आँख्यां के पट्टी बांध के ले चालूंगा तामने। माँ बाबुआं के दोनों के भाई आँख्यां के पट्टी बांध दी और गाड़ी में बिठा के न ले गया गाम में। जाके न गाम में भाई तार दिए, आँख्यां की पट्टी खोल दी, जाके देख्या, अक रे बेटा, यू तो अपना गाम आ गया। अक हाँ बाबू, यू अपना गाम है। बोल्या, भाई, गाम की तो काया ही पलट होगी। बोल्या, मैं आड़े तै गया जिब तो भाई कुछ नहीं था आड़े, जमा भूखे मरे थे लोग, अर कोई सुविधा नहीं थी बेटा आड़े। तो फिर भाई गाम आळ्यां नै बेरा लाग गया अक भाई एसडीएम के माँ बाबू भी आ रहे हैं, तो सारा गाम इकट्ठा हो गया। उन्हें देख के न सब ने भाई, किसे ने भाई हाथ जोड़े, किसे ने पाँ पकड़े, तो गाम ने भाई खूब सेवा करी उनकी, चाह तै, पाणी तै, रोटियां तै। तो फिर उसके माँ बाबू कहण लागे, भाई बहुत तरक्की कर गया अपना गाम तो। गाम आळ्यां तै कह्या, अक भाई बहुत तरक्की कर गया अपना गाम तो, सब क्यां के ठाठ हो रहे हैं बोल्या गाम में तो। तो फिर वह कहण लाग गए, अक भाई आड़ै किसे ठाठ होवे थे, ये ठाठ भी बोल्या तेरे बेटा के कारण हो रहे हैं। अक मेरे बेटा के कारण? अक हाँ। तो जब उन्हें बेरा लाग गया भाई, गाम आळ्यां ने जब सारी बात बताई, तो सारा गाम ने भाई खूब सराहना करी उसके बेटे की, खूब बड़ाई करी। अक भाई जवा दिए तेरे बेटे ने तो, ना तो भाई भूखे मरां थे, कोई सुविधा नहीं थी आड़ै बिजली की, न पाणी की, क्यां की भी। तो भाई बेटा तो बेटा ही जाम राख्या है, इसे इसे बेटे भाई सब के हों जिसा तेरा बेटा है। तो अपने गाम की भाई देखो काया पलट कर दी भाई उसने। एसडीएम बन गया था, कदे जाम्या भी नहीं था उस गाम में। अर उस गाम की देखो इतनी सोची उसने, अर गाम में आके ना भाई, तो अपना गाम जमा शहर बरगा बना दिया। और माँ बाबुआं ने फिर अपने घरां ले गया के आप जब भी आणा चाहो तो यो घर बनवा दिया है आप खातर, आड़े रहना चाहो आड़े रहो, आपकी मर्जी। तो फिर वो उसके माँ बाबू गामे में लाग गए रहण, अक बेटा आड़े तो बहुत बढ़िया, इब तो जी लागे है, आपने तो इसा कर दिया यो गाम, के शहर करेगा इसका आगे। अक बेटा इब नहीं जांदे हम ओड़े, हम तो इब आड़े रहा करांगे खुले वातावरण में, अपने भाई भाईचारे में। अर बेटा तन्ने भी जब छुट्टी मिले तू भी आड़े आ जाया करिए। तो इसे खातर करया था उसने। अक बाबू ठीक है, मैं भी जब भी मन्ने छुट्टी मिलेगी तो अपना गाम में बिताया करूँगा। तो फिर भाई उस बेटे की शादी कर दी। तो जब भी उसने भाई मौका मिलदा, वो जब एक गाम में आंदा और अपना गाम की भाई टेम टेम पे भाई पूरी मदद करदा सबकी। तो बालकां ने भाई समझांदा अक भाई पढ़्या करो, पढ़्या बिना कुछ नहीं। तो सारे बालक उसने भाई समझा समझा के गरीब के बालकां की भी पूरी मदद करी पढ़ण में, और हुशियार बालक थे जो उनकी भी भाई पूरी मदद करी। तो उस गाम में तो भाई सरकारी भी लागण लाग गए फिर। तो 5-10 साल में भाई वो गाम जमा शहर बरगा बना दिया उसने, किसी चीज़ की कमी नहीं रही उस गाम में, सब किमे हो गया उस गाम में, बाजार भी उस गाम में हो गया, सब किमे हो गया भाई। कोई भी चीज़ लेनी हो तो बाहर नहीं जाना पड़े। तो सारी चीज़ां के ठाठ ला दिए भाई एसडीएम ने अपने गाम में, और उस सरपंच का भाई पर्दाफाश कर दिया। तो बताइयो आपने किसी लागी भैया सच्ची कहानी? तो और के सीखण ने मिल्या? सीखण ने तो यू ए मिल्या भाई, है के पूत के पांवले पालने दिख जाया करे हैं। देखो भाई, उसने कदे गाम देख्या भी नहीं था, जाम्या भी नहीं था वो कदे गाम में, और फिर भी उसने भाई अपने गाम की सुध ली, अपने गाम में आके ना अपने गाम की मदद करी। तो न्यूए भाई हमने सब ने, अगर हम भाई किमे करण का योग्य हाँ, तो हमने भी भाई अपने गाम की, अपने भाई भाईचारे की या अपने भाई रिश्तेदारी की, किसे की भी या किसे गरीब की भाई हम मदद करना चाहवां तो कर सकां हाँ। अगर म्हारा में सामर्थ्य है, अगर हम करना चाहवां, हमारा हाथ में पावर है तो हम कर सकां हाँ। वो सरपंच था भाई जो अपनी जेब भरया करदा और सारा गाम का पीसा भाई वो खुद खाया करदा। तो इसे इसे सरपंच बहुत पाए जे हैं भाई गामां में। तो हम तो न्यू कहां भाई इसे इसे सरपंच नहीं बनाने चाहिए हमने। तो कोनी भाई पीसा लांदे सरपंच, बहुत सारे हैं इसे गामां में, खाण की घणी करे हैं, लाण की कम करे हैं। तो उस भाई बेईमान सरपंच का भी पर्दाफाश करया उसने। तो बताइए आपने किसी लागी आ सच्ची कहानी। राम राम, जय हरियाणा, जय भारत।